पटवारी बुलाए, या जमीन थारे नाम करवा दूँ। अरे बेटा, बेरा नहीं उस हर के घर का कद बुलावा आए। किसी बात करे दादा, इब के टेम होया है, इब तो इसका ब्याह और देखना है। देख ले दादा, मेरा नाम लेवा है। आज इब तो समधन का थप्पड़ भी खाना है। अगर इसी बात है ना, तो मैं ब्याह लेट करूंगा। दादा कई दिन तो अपने साथ रहा होगा। बेटा, जाणा तो सब बना। क्यों दादा, तेरी सेवा कोनी होंदी के आड़े? ये सारे सेवा नहीं करेंगे तो दादा मैं रहा तेरा लाडला पोता, मैं करूंगा। बेटा, तुम सारे अच्छे सो। राम राम ताऊ। आजा पटवारी, आजा, बैठ जा। आगे बोल दे रहा। और ताऊ? क्या है बेटा? और क्या जरूरत पड़गी जमीन नाम करवाने की? जिंदा जी करवा दो, पाछे हांडेंगे तहसीलां चक्कर काटदे। ताऊ, आपका होने के बाद इनका तो आपे उतर जाएगी। समझने की कोशिश करे और पाछे जोत बाज जाएगा इनका। और पटवारी? राम राम भाई राकेश। राम राम पटवारी साहब। राम राम भाई। ताऊ, फिर नू करे, सीधा इन पोत्या का नाम करवा दे जमीन। पटवारी जी, बात तो या भी ठीक से। और कागज सारे तैयार हो रहे थे, बस अपना सिग्नेचर करने हैं। मैं सिग्नेचर भी कर दूंगा और अंगूठा भी ला दूंगा, कागज भिजवा दियो। बस जी। लो पटवारी जी, चाय पियो। चाह ना तो रहने दो जी, सारा दिन पटवारखाना में चाय पीवां उड़े और बैठे करां के हैं। अच्छा, ले बेटा, पटवारी जी कोनी पीवां चाह। ठीक है ताऊ, चालूं मैं तो फिर। ठीक है पटवारी जी, कागज पहुंचा दी। ठीक है। तू ना सोचियो, जमीन थारे नाम हो जाएगी तो सेवा कोनी करां। ना ठीक है पटवारी साहब, वो सेवा कराए। अब पटवारी जी सेवा पानी में कसर कोनी छोड़ राखी, सारे बहुत सेवा करा है। समर। आज बस तम दादा दोनों नहीं बैठना। अर मैं भी थोड़े दिन में तो जाना है सारा तो। ठीक सै। सुणे, आज तो मैं दे आई रोटी, अर काल पाछे तू दे आइए। रोज ए मैं करूँ हूँ। तो तन्ने करना है काम, अर कदे नू सोचती हो, मास्टर की घरआली हूँ, ठाठ तै रह लूंगी। या क्यों करेगी भाभी? तेरे के हो रहा सै? यो ए काम कोन्या, मन्ना घणे काम हो ज्या हैं। या भी तो ठाली कोनी। अर बाबू का काम इसा होए के जा है। इतना तो काम मैं कोन्या, या ए कर देगी। क्यों करो हो जी? रुक जाओ, मैं कर दूंगी। तू क्यों कर देगी? भाभी, के हो रहा है? सुसरा इसका कोनी। अच्छा, इसने सेज पे बिठा कर राखिए। बेबे, इसमें सेज वाली कौन सी बात है? थोड़ा सा तो काम हुआ है, किमे मैं कर दूंगी, किमे तू कर दिए। मेरे तै कोनी हो थोड़ा भी, इतने दिन कर दिया बहुत सै, मेरे तै कोना बना और। जमीन मिल गई ना, इब क्यों करो थे थम, इब तो बचण की सोचोगे। जमीन आली बात तू तो करे मत, मन्ने सारा बेरा है, जमीन का किसका बत्ती तकाजा लाग रहा था। सुन भाभी, हम तो चले जावांगे थोड़े दिन में, फिर थम भी देख लियो बाबू का करना सै के नहीं। थम लिकड़ के जाओ हो तो हम क्यों नहीं? किस बात पर तो थम लड़न लाग रहे हो? मन्ना नहीं, या बात तेरी माँ ने समझा। माँ ने के समझावे? तू तो कती इज्जत करनी भूल गया। बाबू, क्यों रहे हो? बेटा, किसी ने किमे ना कही। बेरा मन्ना, कितने की इज्जत कर रहा तू? अरे, किसकी इज्जत की बात कर रहा है? अरे, किमे शर्म आव है? बापू बाहर बैठा अर थम भीतर लड़न ला रहे हो। भाभी ने समझा, बात इसने शुरू करी थी। के बात होगी तो? इन्हें समझा दो, बाबू का थोड़ा बहुत काम कर लेंगे। अर या तो अपने आप ने कती मास्टरनी समझ बैठी। मैं नाटी कदे, बस मन्ने तो नुए कही सै, थोड़ा बहुत काम तू भी कर लिया कर। या ना करे ना, तो तन्ने जरूरत ना काम करण की। या बात जमीन लेने तै पहले कोन कही? म्हारे के एकले जमीन नाम होई सै? थम इतना मतलबी कद तै हो गया? जमीन पर थी इन सब की नजर, मतलब निकल्या, काम खत्म। इब क्यों करना है? थम बीच में ना बोलो रे, काम कर लो, जाओ। गाँव तो ठीक के थे, अपनी जमीन तै तो मतलब था। तेरा था, मेरा नहीं। बापू की सेवा थम नहीं करोगे ना, तो मैं करूँगा। हाँ, हाँ, कर दियो। और करणा भी थाम ए नै सै। हम तो इब जावांगे। तू कड़ै जागा भाई? थम चुप रहो जी, ये तो चाहवैं हैं इनका पीछा छूट जा। मन्नै तो आण जाण में दिक्कत हो है, उड़ै कमरा ल्यूँगा। अरे, के हो गया? तन्नै तो जिसा दादा बेरा ए कोनी। सब सुण के भी अनजान बणै है। अरे, ये दिन माड़े हों हैं, बूढ़ा अर बुढ़ापा किसे नै आच्छे कोनी लागैं। तन्नै या जमीन गलत नाम करवा दी। तावळ कोनी कर दी जमीन नाम करके? अरे, कदे न कदे तो करवाणी थी। दिक्कत तो कम में कोन्या, मैं देखण लाग रही हूँ कई दिन तै, इनकै यो बूढ़ा रड़कै है। ये बता दादा, तन्नै या ठीक करी के? बेटा, जो लिख राखी सै ना, वा तो बणनी ए सै। म्हारै तो थम भी रड़को सो। तो मरा कोन्या थारे तै। रुक जाओ बस, थारी बहुत हो ली। बापू के सोचेगा, किसी औलाद है? औलाद तो ठीक ए सै, पर यो बुढ़ापा माड़ा है। ये बहस नहीं होनी चाहिए, काम कर लो थारा। ठीक सै तो आप भीतर नै आओ एक बार, अर हरमीत नै भी बोल ल्यो। क्या करना है उसका? इस मामला तै बाळकां नै दूर राख। उरै आ रे समर, सुणी कोनी के? तू भी आ रे हरमीत। देखिए दादा, इब हमनै बुलावेंगे और सिखावेंगे। ना भाई, मैं ना मानूं किसे की भी। ना, ना, थम किसे नै किमे ना कहियो। अरे, थारे माँ बाप सैं वो। बाप तो तू भी हो गया, जब तेरे साथ न्यू कर सकै हैं तो हम क्यों नहीं? ना, ना, मन्नै किसे तै गलत शिक्षा कोनी दी। इब थम जाओ, जाओ। सुणो, यो जो बड़कपण है ना, इसनै एक ओड़ नै गेर दो ठाकै, उनकी अकल ठिकाणै लगाणी है। अक्कल ठिकाणै तो अपणा आप लाग जाएगी। आपां नै तो जाणा ए सै घर छोड़ के ना, फेर सारा काम खुद नै करेंगे। अगर वे चले जावेंगे तो आपां कर लेवांगे। अर के बेरा साच्ची में परेशान हो रहे हों। किसे नै क्याहें की परेशानी कोन्या, सब नाटक सै। मन्नै नाटक ना करणे आवैं, बाबू अपणा सै, काम तो करणा पड़ेगा। कोनी करणा, ज्यादा अच्छी ना बणै। तू सामान पैक कर अपणा, अर तू रहे, उस बूढ़े धोरै बैठ नहीं जागा। हम तो जावांगा, थम भूल गया कि वो थारा बाप सै। लेकिन हम नहीं, म्हारा दादा है वो। देख ल्यो, सिखाण लग गया ना बूढ़ा इसनै भी। जिद्दे कहूँ सूं, ना जाया कर उसके धोरै। बंद कर दे, आज पाछै जाइए मत तू। इनमें बाळकां की के गलती सै? इननै तो दादा धोरै बैठण दो। दादा के गलत शिक्षा देगा? कह दी ना एक बार। कोनी जाणा तो कोनी जाणा। अर तू भी सुण ले, जिब ताईं आड़ै सां, इतना थोड़ा बहुत कर लिया कर। बापू। हाँ बेटा। ठीक सै? हाँ, ठीक सूं। तू चिंता ना कर बाबू, इब मैं बैठा हूँ। ये चिंता किस बात की? मेरे किमे हो थोड़ी रहा है। अरे ये तो घर घर की कहाणी है, यूं ही होंदी रहे। लेकिन बाबू, तन्नै जमीन बहुत तावळी नाम कर दी। इस पै थारा हक सै बेटा, पाछै दिक्कत आवै। मन्नै तो मेरा फर्ज पूरा करया है। जितना अच्छा तू है ना, इतने ये कोनी। अर रोशन का व्यवहार तो मन्नै इब देख्या है, बोला मैं तो नूनन रहूंगा। ठीक सै, जाण दे। अरे मास्टर सै, थक जांदा होगा आंदा जांदा। अर फेर उसकी भी तो जिंदगी है, मेरी खातर क्यों खराब करणी सै? माँ बाप की सेवा करण तै किस औलाद की जिंदगी खराब हो है? रोशन नै सच में परेशानी होंदी होगी। अर रही बात सेवा की, तो ऊपर आळे नै भी मेरी खातर किमे सोच राख्या होगा। ना बाबू, चिंता ना करै, तन्नै कोनी होण दे दुखी। अर मैं तो दुखी इब भी कोनी। अरे कम तै कम तम सारे मेरी आंख्यां आगै तो सो। बेटी, मेरा एक आधा कपड़ा धो रह्या है के? ये तो खुद धो लिया कर, अर ना वा उसे रही, उस तै कह दिया कर। हाय बेबे, तू मेरे तै कहण लाग रही है, तू भी तो ठाली है, तू धो दे। तू बणी, तू तो पड़ पै नहीं आगी। एक बार खुद कहण देख ले, मेरे तै तो फूहड़ तू ए है। मेरी सौक नै एक मिनट में पाधरी कर दूंगी, जब मेरे तै भूंडी बोली तै। ए, न्यू ना करो थम, घर में कलह अच्छी कोनी होंदी। यो बिघन तेरे कारण हो रहा है, खुद धो लिया करो अपने। ठीक सै बेटा। रोशन। हाँ बाबू। बेटा, एक गिलास पाणी ले। इसने खा लिया भाई, मैं पहले ही लेट हो रहा हूँ, मन्ने कोनी इतना टाइम है। अरे, पाणी का गिलास तो देणा है, इसमें भी के टाइम लग? हे भगवान, जिद्दे तो मैं घर छोड़ के जा सूं। अरे, ये कब परेशान हो? तन्ने तो पढ़ाया सै, लिखाया सै, ओड़ जोड़ करया। मन्ने तो कोनी कही पालण की, जामे होड़े तो पालने पड़ेंगे। ठीक सै बेटा, तू भी लेट हो रहा सै। तू के जाण देगा, कोई दिन की और बात सै। पूनम, है बेटा पूनम। के है? ए बेटा पूनम, ए मन्ने न्यू लागे मेरी आसंग कोनी। गोली लेणी है बेटा, थोड़ा गरम पाणी दे दे। मन्ने कोनी टाइम है, कित ना तेरे गोली लागती, वा कर देगी मास्टरनी। मैं क्यों कर दूं? मेरे धोरे कोना इतना टाइम। पर मत करो तम न्यू। ठीक सै तो, पड़्या रह नुए। ठीक सै बेटी, थारा राम भला करे। के हो गया दादा? के हो गया? किमे कोनी होया, खांसी आवे है, थोड़ा चक्कर आवे है। तू रुक दादा, इन्ने आज हम बतावांगा। सही कह है, कई दिन हो गए इन्ने। चल। मम्मी। पापा। के चाहो है तू? एक आदमी बीमार है। संभालो भी कोनी के? के हो गया बापू? क्यों होण ला रहा है यो? यो आ गया, इसने बताओ। कति कठोर हो गए एकदम। ज्यादा ना बोले। तन्ने कोनी बेरा, बालक सै तू। हाँ, थम ही हो बड़ा। दिखे है थारा बड्डा होणा और थारा दिल। अरे के हो गया? नू के करण ला रहे थम सारे? होणा के था, स्यामी बोले है। स्यामी बोलना पड़ गया पापा। एक इंसान बीमार है और उसने संभालना तो दूर। थम सारे उन्हें परेशान क्यों कर रहे हो? बाबू को के हो गया? किमे कोनी होया, नाटक सै। मैं देख के आऊं, रुक। कित नी जागा तू, एकला ना जाम राख्या। वो बणे हांडे मास्टर, वो कोनी संभाल ले के? ये मेरे बारे में कह सै ना? वा तो मेरे बारे में भी कहवै थी, अक मेरी सौक ने 1 मिनट में सुधार दूंगी। चाल, मैं बताऊंगा। इन बातां का टाइम कोनी, जाके दादा ने संभाल ल्यो। वो किसा ए भी हो, मन्ने कोनी लेणा देणा। बाबू मेरा भी है। के कहो थी भाभी मेरे बारे में? अर दिन में उषा ने भी संभालने की कहो थी। ये बता। सिखा दिया ना धणी तै, सही है। इसमें सिखाने की के बात है? कही थी तने। तम फेर शुरू मत हो, दादा ने देख लियो एक बार। रुक जा तू। हाँ, बोली थी मैं, के कर लेगा? शर्म मैं भी भूल जाऊंगा। यो ही बच गया, यो और करके देख ले। हाँ, करूंगा वो भी। देख, क्यूकर स्यामी हो रहा है। मैं उरे कर दूंगा पादरा। हमने धणी बिना नहीं होए काम सै के? रुक जा, मत बोल तू। बाबू बीमार पड़ा है और थम सारे। रुक रे, हम सां इसे, इब बोल और जाओ आड़े तै, कोना जरूरत थारी। राकेश, राकेश। या तो कहने की जरूरत है कोनी, जावां तो ये। बाबू, क्या हो गया बाबू? अरे, डॉक्टर को फोन कर। बाबू, क्या हुआ बाबू? देखियो जी, बाबू को के हो गया? फोन देखी मैं वो। हेलो। अपना। ठीक सै, कटी रहण दो। थारा दिमाग खराब हो रहा है के? यार तो बाप मरण नै पड़्या सै, और इस माणस का किमें फर्क ए ना पड़ रहा। यो सब जब थारे में बड़ जाए ना, तो ऊपर आला ने मत कोसियो। इब नू ना सोचिए, तेरी गैल छूट गई, मैं ना जाऊं तेरी गेल्या किते। मन्ने थारी गैल पहले भी कोनी जाणा था, तो इब तो कती भी कोन जाऊं। बाबू। बाबू। रे बाबू की नस भी कोनी चलती। किसे गैल इतना बुरा भी नहीं करया करे, क्योंकि जाया पाछे दुख होवै। चंद दिन बच रहे थे इस बेचारे के, और इन चंद दिनां में भी थारे ती सेवा नहीं बन रही थी। बाबा रे। बाबू रे, मेरे तै बोल्या भी कोनी रे, बाबू रे, खड़ा हो ले, तेरी खूब सेवा करांगे बाबू। एक इंसान जो चुपचाप सब किमे सह्या करता, उसकी आज या हालत। हमेशा कह्या करता, जो ऊपर आले नै लिखी है, वाए होगी। यो तो हमने ठीक नहीं करया रे। बासी बूसी खाणा मत दियो भाई इनको, ठीक है? थोड़ा बढ़िया खाणा दे दियो, जल्दी ठीक हो जाएगा, ठीक है? बाबू, बाबू रे, ले आँख खोल मत रा रोशन। बाबू, आज पाछे तन्नै छोड़ के मैं किते कोन जाऊँ। अर आज पाछे तन्नै रोटी ना खाट पे मिलेंगी। रोशन, नू ना करे, इब तो डॉक्टर दवाई देगा बाबू नै। भाभी, आपां नै गलती करी है। गलती तो हुई है, मैं तो काम तै बचती रहा करती। या बात थारे समझ में तो आई, लेकिन टेम लाग्या। बेटा, तू नीचे क्यों बैठा है? बाबू रे, बैठा रहण दे, दिखा किमे अक्कल लाग ज्या। बाबू, मेरे तै बहुत बड्डी गलती होगी। हो सकै तो बाबू मन्नै माफ कर दिए। मैं भूल गई एक बाप की अहमियत के होवै। आप तो मेरे धर्म के बाप हो, फिर भी बाप की सेवा पाणी ना कर पाई। बाबू, मैं हाथ जोड़ूं आपके आगे, आगे तै शिकायत का कोई मौका नहीं दूंगी। या मेरी पहली और आखिरी गलती है। बाबू, सारी गलती माफ करिए, आगे तै कोई शिकायत का मौका नहीं देवांगे इसा। बाबू, ये सुधर गए, अपना घर ठीक हो गया। सारे सुन लो एक बात, गलती हो जाया करे, पर न्यू कहा करे कि सबेर का भूलोड़ा सांझ नै घर नै आ जा ना, तो भुल्ला कोनी कहा। नेक नीति तै काम करो बेटा, नेक नीति, इसमें सबकी भलाई है।